ज्याचे आई वडील पुण्यवान त्याचे लेकरं करीती दान. लेकरं करती दान. वा. करतानी सवाईराम केशव चव्हाण, भारत केशव चव्हाण, विजय केशव चव्हाण आणि देवीदास केशव चव्हाण जे ए याडीर चार बेटा. वा. बरोबर? ए चार बेटा वेताणी आज ई कार्य घडान लाय। कार्तिक महाराज ऊच को तमेन। हाव। जीवतेपणेम सेवा करलो। करलो। अनु बरोबर क्यो भगवान मार याडीन जागा आज the. The, the. कत आतक ऊचो। ऊचो ना। आपण काई करायचं ऊचो। ऊचो। ऊपर काई जागा छ काई? जागा छे। जमीन छ काई ऊपर कोई घेते काई? हा। काई छेनी। हा। जागा म्हणजे ई। जागा म्हणजे आपण चुकी समजरे छा। हा। जागा म्हणजे कुणास? ई। फक्त ई मनक्यारो जीवन। वा, वा। एन डबल देस। देस। अब काई लोक जागा केतच। जागा कोनी रे। जागा म्हणजे प्लाट कोनी। आहा। ऊपर प्लाट छे काई छे। हानु तो लोक मर मरन मुंबई ले लेते। हाव नी? बरे काई? हा। कारण भगवान, वा, हमार याडीन फक्त फेर मनक्यार जन्मेर माई मेल। मेल। हाव। आतरी प्रार्थना छ। वा। आणि ओर आत्मान त्रिकाल शांती द। वा। आणि ये चव्हाण परिवारेरे चार बेटाना सुख शांती द। वा, वा। आणि ये चव्हाण परिवारेन दुखेर सागरेर माईती। हा, सुखेर सागरेम लेजो। सुखेर सागरेम लेजायेर प्रयत्न कर। वा। याडीन बेटी कितरी छ? एक बेटी ना? वा। सतुबाई, उ बेटी आणि चार बेटा, वा, ये पाच बेटी बेटारो कुटुंबेन, आवळ गोवळेन, तार नात्या पोतेन, से तांडेवाळेन। वा। सेन ई दुःख सहन करे शक्ती देणो। वा। ईज भगवानेन प्रार्थना करतो हो। नानकाशे कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। आणि अब मन भक्कम वेळ वेगो, कारण का वेळ वेती थोडा मनक्यारो, सामळेवाळेरो मन चलबिचलित वे जावच। हा। कधी कधी वच काहीतरी प्रसंग रच। रच, रच। करतानी कार्यक्रमेन सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। जय जगदंबे भवानी की। जय। श्री संत रामरावजी महाराज की। जय। सती सामका मातोसरी की। जय। गुरुवर अनिलजी महाराज की। जय। गुरुदेव ज्ञानेश्वर महाराज की। जय। जन्मदाते माता पिता की। जय। बोलो भाई सब साधु संतान की। जय। पेली तो विनती रे। Hello, hello. कतराई वटाव कार्यक्रम। वा। कारण तेज वोल्टो लगायचो तो। हो। ध्यानेम रकाडो कनाई बी। वा। केरो करन रीस मत समजो। हा। हाई चुकीर टेच। हा। एवढी ती एवढी रकाडेरो टेच कनाई बी। आवाज किंवा एवढी ती एवढी रकाडेरो। हा। हम भरकान जरी मरगे, हमार तेरवी वेगी तरी कार्यक्रम होते। कना? हाई निश्चित, कनाई बी। हम हानुच आंधगुडान चलेगे, बकम बर काय मग? हा। किडनी चलेगी मारी। चलेगी। कार्यक्रम उठे नी। उठे नी। कारण काय दिशा चुकीर छ। हा, हम तेजच वटा लगे ओडी। मनक। हा। आपणेन दिशा कतरी छ? चार। तोन चार मालम। दिशा कतरी छ मामा? आठ। तोन आठ मालम। आजी दिशा कतरी छ कधी मालम छ रे? चारच छ? आठच छ? हा, बरं। घालो घोळा अब। दिशा फक्त आठ छ। केवढी चालो? थांब नी, तू पूछेच नी मना। हे काय हानूच भजन सांभळरेच काय? हा, पूछलं। दिशा चार। हॅलो। दिशा चार। पूर्व, पश्चिम। हा। काहीच बी आहे। पूर्व। हा, देख, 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 देख। पूर्व, पश्चिम, पश्चिम, उत्तर। केवढी उत्तर? एवढी? मन मालम छी। उत्तर। हा, भजन सांभळो तो हानू कोनी। हा। आधी मन घ्या हाती। आणि मग पूजा गणपती। दहे देवळात अन चित्त खेटरात कोनी। हा। भजन सांभळो तो सुधो। हा। कतरी भिया? आठ। दिशा छ 10। हा, बरं। आठेन फुली महाराज येती। दिशा छ 10। आठ तमेन मालम छ। दी तमेन रात भरन धुंडन लेरो, नी तर नजर आठम पादेम के देऊ। के देऊ। कोनी काही चुकायचं। ई पूर्व, ई पश्चिम। हा। उत्तर, दक्षिण। दक्षिण। हा। पण आपण दिशा किम रही आहे? हा। आपण दिशा। आपण सरळ उत्तर रही आहे। रिटर्न हेट ना आईच्या। आणि आता आणि असो काळ न घडीच्या। माईक हानू का करू? कोनी काय? वा। कारण दिशा देखन कार्यक्रम रेणो। रेणो। दिशाहीन दशा। वा। दिशा चुको म्हणजे दशा आवगी। लागी। दिशा चुकेर छे। हा, हा। तिळभर हुकला तर हा, तिळभर हुकला तर इळभर। इळभर हुकला। वा। कारण आंगाड्या चूक करेल छे नी। वा। हा। हा। तिळभर हुकला तर इळभर हुकला। इळभर हुकला म्हण क्या। वा, वा। तिळभर चुकेर छे नी। छे नी। कोनी काय? हा, हा। चुकलिया वर्म फेरा पडे। मग वर्म चुकूच आपलं। हा। कतरी। वा। पण हानूच छे पण क्या राव। वा, वा। कारण हे मनक्यार जीवने मायचा, हा, भगवानेर भजन करा, हा, तो कतकू करेल छ। का, का? आधी मन घ्या हातीन मग पूजावे गणपती। गणपती। कारण पेलो प्रथम, वा, हा, आंगाडे आपणेन मनेन ताबेम रकाडेर छ। वा, वा। पछ देवळेन धोकेर, पछ देवेन धोकेर। सेवालाल तारी सेवा करेर। तारे खरा तारी सेवा करेर। आई बाळा तार सेवा घडेद, तार खडाऊप मातो पडेद। वा, वा, वा। कोनी काही? हा। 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 दिशाहीन दशा। वा। कोनी काही? हुकगो आज। आज हुकरो छ। हुकरो छ। कारण सेवालाल तारी सेवा घडेद। तार खडाऊप मातो पडेद। तार खडाऊप मातो पडेद। वा। सेवालाल तारी सेवा घडेद। काळजनो, पण ये दी छ। हाव। येण्याचा मार्ग आणि जाण्याचा मार्ग। वा, वा। हे दी दिशा छ। अशी 10 दिशा छ। जागण्याचा मार्ग आणि झोपण्याचा मार्ग। कोनी काई? तार बरोबर छ। तमारो वो इतिहास किंवा भूगोल मोज दे मेले छ। हाव। ये शास्त्रेरी वाते छ। वा। करतानी? वा। आईवाळा तार सेवा घडे तर तार खडाव माथो पडे। हम अज्ञानी काई कळेनी, मार बुद्धीन चालना मळेनी। वा, वा। ये मनियान बाजू मत वडे, बाजू मत। कोनी काई? जीव पमारो एक वेळा आयो। आयो तो सोबते मचाई लगायो। तारे भगती प्रधान चले जाता। कोनी काई? कारण हमारो बंधू, मारा मासीर बेटा, बंडू दिगंबर राठोड, रेवा सारंगापुरी, हमार पुलिस साहेब समद 51 रुपया। वाह। और साथों साथ हमारो महाराज नामदेव महाराज रेवा रोडगुडा, उंदूर सामती 51 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। कोनी काई? कारण ए सेवा भाया, वाह। तोन अरदास तोन प्रार्थना छे। अरे वाह। हमार दिशा चुकरी छे। हा, एक सरळ वाटेन लेजो रे। मार काका बाबू राठोड रेवाळो मरकलमे टाउन सामती 11 रुपया। वाह। गणेश गेमा चव्हाण, मार मामा रेवा देवलागुडा, ई सुद्धा हमारे पुलिस बेटीरो बाप छ। हमार कार्तिक महाराज जना को, हा। अरे याडी बाप आवडा कष्ट लिदे छ। हा। याडी बाप आवडा कष्ट लिदे छ। हा। अन वो मेहनतेरो फळ मळी चाय। वा। अन जेर बेट बेटा वो कष्टेन समजन लिदे छ नी, हा नी। ओर बेटा खरोखर ओर बेटी का बेटा का ओर पुलिस बनगे, डॉक्टर बनगे, वकील बनगे। बनगे, बनगे। कोनी काई? हा। कारण मार मामा सामती सुद्धा 51 रुपया। हा। अरे मेहनतेरो फळ कामी आई चाय। आई चाय। याडी बाप फाटे कपडा दन काढे को कार्तिक महाराज। हा। कोनी काई? बरोबर। पण आज वो बाल बच्चा, हा। हा, याडी बापेर कदर कोनी जाण रेच रे। वा। करतानी, हा, आई वडील माझे थोर, हा। काय सांगू त्यांचे उपकार। वा, वा। जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा, शाबास। आधार। वा। कोनी काई? वा। कारण याडी बापेर माया आवडी छ। हा। हा, जगेम याडीर माया छ पण वोती मोठ बापेर छाया छ। छाया छ। हा। पण लोक कोई भी सहज केदच। केदनी। काई कच मालम छ? हा। अरे 1.25 लाखेरो बाप न रेणू भळा। पण दोड दमडीर याडी रेणू। पण दोड दमडीर याडी रेणू। हा। अरे जे चले जाव, जेर किंमत जायेर बाद कळच। बरोबर छे। बरोबर छे? हा। जे आटेती चले जावच नी। हा नी। लार जेर किंमत करेन लोक मामा। आहा। जे डगर जावच नी। हा। ओर किंमत करच लोक। 101 टक्का। बरोबर? हा। आंगड्या बाप जाय ना। हा। चाय याडी जाय ना। हा। याडी डगर गी तर लोक काय कच, बाप रे रे भडा कच। रे रे। काई करिये कच एंडी पाई। हा। आणि बाप जर चलो गो। हा। याडी जर चले गी तो याडी रे रे भडा। रे रे रे। काई कतो भी। हा। याडीच। याडीच। कारण हमार आकाश ना बोलो, हा। काई कहू? आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. जीवनाला आकार. वा वा. जीवनाला आकार, जीवनाला आकार, जीवनाला आकार, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती वा, वा। सागर दिला जीवनाला आकार। नभीची चांदणी पुरे चंदनाची कोर। वा, वा। शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर। तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य जगेन। आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन। आई माझी मायेचा सागर। दिला तिने जीवनाला। वा मेरा भाई। चंदनाची कोर। हा, हा। आणि माई पिसा दिने तो मेमरी फर जाव छ। कोनी काई? कारण हमारो, हा, विदर्भ वेगळारो हमारो नेता सुदाम भाऊ राठोड आणि ओर नामेती हमारो विदर्भ social media TV channel विशाल राठोड काकार नामेती खरोखर 51 रुपया दच। कोनी काई? पुत्र ऐसा व्हावा गोंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. त्याचा त्रिलोकी झेंडा. वा, वा, वा। कारण याडीर किंमत कना कळच? हा। नभीची चांदणी तू ग चंदनाची कोर। बोल। शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर। वा, वा। तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन। आई माझी मायेचा सागर। दिला तिने जीवनाला आकार। रखरखत्या रानात तळपत्या उन्हात राहिलीस माझ्यासाठी तू ग। राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात। कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास। आई माझी मायेचा वा मिठू। दिला तिने जीवनाला वा डेकोरेशन। कारण येन याडीर छाया कच रे भिया। वा। वो आज छोडन चलेगी। चलेगी। कारण येर चार बेटा, वा, आणि एक बेटी वाट देखरे छ। देखरे छ। कोनी काई? वा। कतरा दनेती? हा। 13 दनेती। 13 दन वेगे। हा। इंग्लिश लग्न को काय तू? देता वळता तेलुगु माईन बा। वंश भारत चव्हाण उंदूर सामती, ई हमार याडीर पोतो, उंदूर सामती 51 रुपया। राठोड उत्तम नायक हमार काका, केरामेरीरो नायक, ए मार काका सामती खरोखर याडी म्हणजे काई छ, याडी म्हणजे काई छ आणि फेर म्हणजे तुम्ही पोवाडा केवाळो छो। वा, वा। उंदूर सामती मार काका सामती 101 रुपया। अंकुश सेवा राठोड मास्तर, उंदूर सामती 21 रुपया। मास्तर ने 21 रुपया कच काही राहिलो? आज देवा डबल। हा, उंदूर सामती 21 रुपया। भिया। राहुल पोमा चव्हाण हमार याडीर पोवाडा लिदो करन 21 रुपया देणगी आज खरोखर। कारण याडी म्हणजे काई वच रे? याडी म्हणजे, आई म्हणजे काय असते? आई म्हणजे काय असते? दुधावरची शाय असते। आई म्हणजे काय असते? लंगड्या वासराची पाय असते. आई म्हणजे काय असते? काळ्या गोट्यामधली गाय असते. कोनी काई? वा। अरे जेन समुद्रेर शाई पुरेनी, पुरेनी। आणि धरतीरो कागद पुरेनी, हा। वो याडीरो वर्णन कच, वर्णन। कारण याडी कस, याडी म्हणजे केन केळो आणि याडी म्हणजे कना कळच। हा। हा। याडी म्हणजे कना कळच, कना। जीवतेपणे म याडीन देखो मारे बाबा, पोरिया माता धोको। जीवतेपणे म याडीन देखो मारे बाबा। काई? हा। मरे बाद तम एक पिप्पा जरी घी उंदाय ले आता आणि धपकार दिने। हा, तो खायनी रे। खायनी रे। हा। कोनी काई? वा। हान तम ओन रटान बुंदी जरी खराय। हा, खायनी। तो खायनी। हा, हा। जीवतेपण काई मत दोचो ना। हा। काई दोचो? काई? चारो धन याडी तारो, ह्या समाळे। करतानी मरेर बाद काई छेनी रे भिया। काई छेनी रे। जतलगस याडी छ, हा, ओतलगस बाप छ, छ। रेणो। रेणो। जतलगस बाप छ, ओतलगस याडी रेणो। याडी रेणो। हा। विराट सवाईराम चव्हाण याडीरो पोतो, उंदुर सामती 21 रुपया। केशव कोमा चव्हाण, याडीरो, हा, मालक। हा, पतिदेव, उंदुर सामती 51 रुपया। रोहिणी रामराव पवार, उंदुर सामती, हा, 11 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। हा, राहुल कोमा चव्हाण, उंदुर सामती 21 रुपया। खरोखर ऊ केरो छ की बा जीवतेपणेम देखो। अन खरं वात छ नी, वा। जीवतेपणेम न देखियो, हा तो। मरेर बाद काही याडी होता वाळा कोनी। आयनी, आयनी। लक्ष्मीबाई नामदेव चव्हाण, उंदुर सामती 21 रुपया। कारण एक जागी एक कवी को छ, हा, आणि एक चार बेटा आणि एक बेटी केरे छ। वा। सोडूनिया गेली आई वा, वा। आम्हा लेकराला। वा। सोडूनिया गेली आई हा, हा। आम्हा लेकराला। आई, आई, आई आज म्हणावे कुणाला हो? आई, आई, आई आज म्हणावे कुणाला? कारण हमारो नाम काई मोडो? सकरू कामाजी राठोड, रेवा सारंगापूर, उंदुर सामती 21 रुपया। कारण सोडूनिया गेली आई आम्हा लेकराला। वा, वा। आई, आई, आई आज म्हणावे कुणाला? हा। कोनी काई? ए बेटबेटा केरे छ। वा, वा। सोडूनिया गेली आई वा, वा। आम्हा लेकराला। वा, वा। आई, आई, आई आज म्हणावे कुणाला? आई, आई, आई आज म्हणावे कुणाला? कोनी काई? वा, वा। लेकी सुना रडती आई। वा, वा, जगरा। हा, लेकी सुना रडती आई, वा। बसूनी कोपऱ्यात। हा, हा। लेकी सुना रडती आई, वा, वा। बसूनी कोपऱ्यात। हा, हा। आई तुझी आठवण येते, वा। प्रत्येक क्षणात। हा। आई तुझी आठवण येते प्रत्येक क्षणात। हो, हो। कारण आज ऊ याडी चलेगी, कारण जेर बेटी आणि जेर बोडी खरोखर आज एक कोंटाम बेसन धारोधार रोच रे। कारण आज देखरेच हम, ये आज कलियुगेर माई कधी कधी देखरेचा, खरोखर याडी आणि बापेर सेवा खूप काही कमी हेच रे भिया। करताना याडी आणि बापेर सेवार गरज छ। कारण आजेर बोडीन केर छ, आजेर बेटान केर छ। तारो मा नाथ छ गवाई रे। हा, बोल, बोल। काई सेवा किदो जग माई। तारो मा नाथ छ गवाई रे। काई सेवा किदो जग माई रे। तारो मा नाथ छ गवाई रे। काई सेवा किदो जग माई रे। तारो मा नाथ छ गवाई रे। काई सेवा किदो जग माई रे। आवाज खरोच काय बे? ए, एकलेन आलो, एकलेन जाणो। ये बोलती कोनी दुकानो। ये शरीर म्हातारो तो चलोई रे, तारो। काम किदो जगे माई। आरामेती काढो। आवाज। हेलो। अमर राहुल चव्हाण, रेवाड रोडगुडा। हेलो। ओदूर सामती 11 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। तारो मन दच गवाई रे, हा। काई काम किदो जगे माई, वा, वा। ई स्वतःरो मन स्वतः गवाई दच। वा, वा। आचो कर, हा। चाहे भला कर, हा। खरो कर, वा, वा। चाहे खोटो कर, हा। ई मनक्यारो मन जेर जेर गवा दच। हा। तम कतराई जरी केनी एकांदी लबाडी बोल रे वियो, हा। तो ई स्वतःरो आत्मा जेर जेर गवा दच, जेर जेर गवा। कारण ये जीवनेर माय आताणीन मनक्या खोटो बोलताणी कुणसी एकांदी मनक्यारो, वा। मांडव जर पाडतो तो आपणो मांडव हुबो वाळो छे, हुबो वाळो। कारण कतरी जीवनेर माई सदगतीन लागेन असे कामा करी चाय, कामा करी। कारण हमार डोकरी की रे, हा। हमार डोकरी एक जाग की। हा, काय की? हा। बाई ये तो दाम ये नारी जोडी। ए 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 बाई ये सरस्वती राठोड याडीर पोतीच रे। हा, याडीर छोरी, ओंदूर सामती 21 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। हरी उद्धव पवार, रेवाळ पालडा, ओंदूर सामती 21 रुपया, लिस्टेप लक नाको। हा। कोनी काय? महाराज लिस्ट वाचे भारी सवय। हा, 5100 येतो डायरेक्ट लियानो। हा। 20 10 येतो ओढी लेना। कोनी काय? करताणी? गाडी केरी ती। काय? ये सिर्फ पिसाच गोळा करेन आयच लागो। हनु केरी ती काय? म तो बाटी खातो खातो उठगो बाबू। कोनी काय? कोनी? आज म टेज छोडरो कोनी म्हणजे का मालम सर? हा, मोटरसायकल पर रट्टा फेचा गोची। कसे टेज छोडावं जीतू? काय मत केतो जो। हा। हानुच केरेच नो की भा टेजे परती भार मत जाव। हा। जेती आज म टेजे कंदी घण मजा रो कोनी। हानु केरो कोनी, वो सालेन देवणा फेचा रोज मोटरसायकल परती केते। म्हणजे, कोनी काय? आणि 20 मिनिटेर वेळ देरे छ। हा। कारण याडी की, हा। बाई ये तोता मैनारी जोडी। वा, वा। पण वो तोता आणि मैना कुणस? कुणस? कारण, हा। बाई ये तोता मैनारी जोडी। ए बाई ये तोता मैनारी जोडी। ए बाई ये तोता मैनारी जोडी। ए बाई ये तोता मैनारी जोडी। बाई ये तोता मैनारी जोडी रा। तोता मैनारी जोडी। हा। अब ये बापूरण हमार याडीर म्हणजे तोता आणि मैनार जोडी रे। जोडी रे। कोनी काय? हा। हा, बाई ये एक दन वेगी तारा तोडी। तोडी। वा, वा। बाई ये अंगार, हा, अंगारेम बळेवाळी कुडी। कुडी। वा, वा, वा। પછી कुडी बळगी। हो। आब लार काई रेगी? काई। काई रेगी? काई न रे। चलेगी मुरत लार मेलेगी किरत। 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 हा। हा। काई कच? सूरत से किरत बड़ी, बिन पंख उड़ जाए। उड़ जाए। सूरत तो जाती रे मगर किरत कभी ना जाए भ्या। करन चलेगी सूरत, लार मेलगी किरत रे, देखेन मेलगी फक्त फोटो। फोटो। बेटी जरी आई, हा, दवाळी सणेन, वा, किंवा पामणी आई, हा, वा। अब याडी बोलेवाळ कोनी। हा। फक्त फोटोच देखे सारू। वा, वा, वा। कारण, हा, देखे सारू मेलगी फोटो, फरन कना आयची होटो। होटो। सेन पूजे सारू मेलगी फोटो। अन फरन कना आयची या होटो। ई बेटी केरीच न, वा, चार बेटा केरेच। हा। कारण बालाजी दासू चव्हाण एनुर सामती 21 रुपया वेळेर बंधन छ। आणि वेगी जे शेवार माय मार चुकबुल वेगी विय, तमार कन क्षमा मांगू छु आणि मारे कार्यक्रम आता पूर्ण विराम दू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।